नाज़िम ٹنڊوالهيار वेझो पुराणे तकरार तां टे ॼणा क़त्ल थी विया आहिनि। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेराठी जो रिपोर्टर नसीर शाह। जी नसीर, छा तफ़सील आहिनि? ٹنڊوالهيار ضلعے کے عثمان چاہڑی بھرساں منو خان بس اسٹاپ وٹ بوٹ گولو میر جت جا رواسی رکشے میں سوار تھی کوٹ تے پیشی لائے ٹنڈوالهيار اچی رہیا ہوا تے منو خان اسٹاپ تے نامعلوم کارن میں مانو سوار جے ہتھیار بندن رکشا تے فائرنگ شروع کرے دنی فائرنگ جے نتیجے میں टे ॼणा محمد عیسا میرجت، محمد هاشم میرجت، محمد یامین میرجت جیسے موقعے تے فوت تھی ویا، جڏہیں تو محمد مبین میرجت، ولی محمد میرجت، محمد قاسم میرجت، الاداد میرجت زخمی تھی پیا، جن کے فوتن زخمین کے ٹنڈوالهيار سول اسپتال آندو ویو، جتاں کا طبی امداد بعد فوتن کے جیکو ہے سو فوتن جا لاش جیکے ان کے گوٹھڑا روانہ کیا گیا ہے، ऐं उते मौजूदु माण्हुनि ऐं पुलिस जो चवणु आहे त हीअ ॻोठ में पुराणो तकरार हलंदड़ आहे, को घिटीअ जो मसइलो हो, उन तां मिर्जत बिरादरी जे माण्हुनि हिननि जे मथां फायरिंग कई आहे ऐं जॾहिं त टे माण्हू मरी वञण ऐं चारि ज़ख़्मी थियण जे करे तर ऐं एरिया में ॾह ता पखेड़ लाइ उमरसांद पुलिस जेके आहिनि से उते पुलिस वॾी नफ़री जेका आहे सा उते बीहारे छॾी आहे की अणंदड़ वाक़िए खे मुंहुं ॾियण लाइ पुलिस फोर्स खे वधीक तालके झंडे मरीज़ जी मोबाइलूं ऐं ॿियूं घुरायूं वयूं आहिनि ऐं तर में वधीक ख़ौफ़ ऐं हैरास थियल आहे, जॾहिं अञा ताईं का बि गिरफ़्तारी अमल में न अची सघी आहे। जी नसीर, तव्हांजी महिरबानी।